तो आई भैया नमस्ते प्रणाम होला बा के एगो शानदार जबरदस्त एकदम हंसे वाला पिटारा जौन कह जाला वो प्रकार के एगो कहानी सुनी तनी। हाँ हंसी का पिटारा चालू करते होला बा। एक जना भाई हाँ गईले अपना ससुरारी। अच्छा अपना ससुरारी गईले हाँ तो उनकर समधि राम मर गई रहले। क्या कह उन्हीं के समधि राम मर गई रहले। हाँ हाँ वही में न्योता लेके आ गईले। अच्छा न्योता लेके दही चिड़ा गईले। जब गईले वो जो पहुँचले तो पात बैठत रहे। पात बैठत रहे तो कहले जे अरे आ गईनी रउआ है न्योता उतार के ध दिहलु। कहलु जे बैठी बैठी रउओ भोजन कली हैं पात बैठता रउओ बैठी भोजन कली। अब यह का कइले जे भोजन कइला के बाद अभी भोजन नइखन करत। पात में जाके बैठ गईले। पात में जाके बैठ गईले आ निहार तारे पातवा में। हाँ अच्छा निहार तारे जे रे ए जी सभे लौकता यार जी तो लौकते नहीं हैं तो कहलन कि जे कहाँ का बुरी घाचा कहरे उन्हीं के कजिया में आइल बा। कहता जे बुका सभे लौकता यार जी लौकते नहीं खी। तो कहला जे अरे मर गई का। मर गई का मर गई का। तो हाँ उन्हीं के नु कजिया है। तो केंगा मर गई हजी। तो सहेजा भई रहे वही में गईले बस गोली चलत रहे बस वही जो खड़ा होकर देखत रहले तब लेकिन उनके लाग गई गोलिया। अच्छा बस मर गईले हैं। तो कहाँ लाग गई गोली हैं। तो हे कपड़ा पर लाग गई बको खोपड़ी छिटा गई हैं। तब कहले कि जे ई कहीं जे अखिया बच गई हैं अखिया बच गई बा। लोग कहल जे रे दादा आधे सारे चपाट रे अब तो केहूँगा मरे खातिर मर गईले फूका गईले अब अखिए बच के का होई। नरकट चपाट रहे। हाँ होला तारे मुड़िया नीचे करी ना मुड़िया। हई कत छोरी बार